पवन के मिलल प्यार में धोखा, अकेला छोड़ के चल गईली पवन के प्यार। फिर भी कोई बात नहीं ओ बेवफा, बेवफा से वफा कर बैठले पवन सिंह, लेकिन खा गईले जबरदस्त धोखा। दरअसल हाल ही में पवन सिंह के एगो गाना ओ बेवफा कोई बात नहीं डिजिटल विंग पर रिलीज कइल गइल। इस सैड सॉन्ग फैंस के खूब दीवाना कर रहल बा। यही लिए तक कुछ ही घंटों में ये गाना 2 मिलियन व्यूज के पार हो गए और डिजिटल विंग के सुपर हिट गाना बन गए। इस गाना में पवन संगे मधु शर्मा नजर आ रहल बाड़ी। पवन पुकार रहल बाड़े लेकिन मधु दुत्कार रहल बाड़ी। इस सैड सॉन्ग फैंस के दीवाना बनौले बा। इस गाना के बोल हिंदी में बा, घात आघात वार पे वार, दर्शकन के खूब रिझा रहल बा। इस गाना के गौले बाड़े पवन सिंह और प्रियंका सिंह। वैसे अनलॉक 1.0 में पवन सिंह के एक से एक धमाका देखे के मिल रहल बा। रवा के बता दें कि लॉकडाउन के दौरान भी पवन सिंह अपन फैंस के बेहद ख्याल रखत रहले। यही लिए था पवन एक से एक गाना भोजपुर के नाम कैले और डिजिटल विंग पर एक से एक इनकर गाना रिलीज कैल गए। अपन फैंस के एंटरटेनमेंट के बेहद ख्याल रखले। यही लिए पवन अपन फैंस के फेवरेट स्टार हुए। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। और हाँ, भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करें सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के। देखत रहिए सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।